जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे आज के नवा ब्लॉग वीडियो में। तो संगवारी हो, देख सकत हो हमन आज कहाँ चढ़े हन। आहा दे एकर दुकान करा छानी में चढ़े हन। हाथ पति देव इति रचत हे, का रचत हे जी? कपड़ा छात। कैसे लागत हे? ए संगवारी हो, महू आहूँ आज एकदम घर में कंझट लागत कहिके। अउ हाथ डिम्पल नोनी ल देख, कैसे नोनी, कैसे लागत हो? अच्छा। त ए बिचारी मन सुबह के भिड़े में, अब भी आहूँ संगवारी हो। वीडियो बनाए बर आहूँ एकरा। देती हाथ नोनी मन घलो हवे, का का नाम हे नोनी तुम्हार मन के वो? पूरा से कहे पति देव के, पति देव के ओकर संगवारी हे ने, संगवारी हो, मन बचपन के दिन दिखा रहिस ना ब्लॉग में आप मन ला। ये देख सकत हो, ये दे, वो दे नोनी, का नाम हे तोर? हिमांशी। वहाँ देख जनू हवे। बता। तो देख सकत हो संगवारी हो, हमन पूरा ऊपर में चढ़े हन, हाथ दे एकदम मस्त। अब इतनी बेरे दे इतना मस्त रोड में गाड़ी चलत हे, तब नजारा भी मस्त हे, एकदम अच्छा लागत हे। एकरा हमन चढ़े हन त गाड़ी मन ल देखत हन रोज। अब इतनी बड़ तालाब हे संगवारी हो, दिखात हूँ आप मन ला। यहाँ इतनी बड़ तालाब हे पीछे साइड, देख सकत हो एकदम इति ले ठंडा हवा आथे, इति ले गरम हवा आथे, अउ बीच में हमन उसनात हन। ना जी, कुछ बोलना चाहत हो जी संगवारी मन ला आप मन? है जी, है जी, देखना रहा था। कुछ नहीं बोलूँ मैं। बोल देना। हाँ, बोल। जय जोहार, जय छत्तीसगढ़। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। बस, हो गे का? त आज हमन खपरा रचत हन। आज हमन खपरा रचत हन दुकान में। दुकान खोलना हे संगवारी हो, बारिश आत हे त छायच ल लगही छानी ला, तभे बनही दुकान पानी खोले बर। एकर सेती छवई चलत संगवारी हो, बारिश लगत हे त। त संगवारी हो, देख सकत हो। काकरो घर ला छाना हे त बताहू संगवारी हो। हमन ठेका लेबो संगवारी हो। ठेका लेथे का? का कथे जी? ठेका कथे, का कथे? त संगवारी हो, काकरो घर ला अगर छाना हे त एला बला लहू। अउ मैं अइसने छानी में चघ के वीडियो बस बनाहूँ। ना जी? त चलो संगवारी हो, ब्लॉग में कंटिन्यू बने रहू। डिम्पल, कुछ बोलना चाहत हस नोनी? नहीं। बोल देना, जय जोहार कहि दे। बोल देना वो, देखना, देखना वो। जय जोहार संगवारी बोल दे। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। त संगवारी हो, मोर ननद मन अब्बड़ लजाथे, एकदम छोटे छोटे ननद हे संगवारी हो, बिचारी मन एकदम मस्त हे। एकदम हेल्प करे लागथे मोला। अउ संगवारी हो, मैं आज एकदम धूप में निकले हूँ त करिया हो गए हूँ, ऐसे लागत हे, पर पता नहीं करिया हो हूँ, पंडरी हो, त नहीं जाना। त चलो संगवारी हो, ब्लॉग में कंटिन्यू बने रहो। आप मन ला हमन ह घर में मिले के बाद दिखाबो, या तो फिर यहीं पे वो ब्लॉगिंग करबो एको दिन। सब के सब छत में चढ़ गए, काला काला आवत। कैसे लागे संगवारी हो, बता दे संगवारी मन ला। मस्त मजा आवत हे। ए मन सब झन अभी खपरा ढुलाइन हे, अब मैं ऊपर में चढ़ के वीडियो बना। ज्यादा ढुलाए हे भैया, अभी बचे हे वो। हाँ। पूरा बच्चा पार्टी संगवारी हो, एकर संगवारी हे रे सब झन। खतरा लागत नहीं गर्मी। एकदम गर्मी लागत संगवारी हो। चलो ब्लॉग में कंटिन्यू बने रहो। हमन एदे रोड किनारे मस्त एकदम एंजॉय करत हन। ए साइड तालाब हे। अउ एमन पूरा चढ़ गए हे, लगत हे पूरा एकर छानी तोड़ डारही तइसे लागत हे। एक, दो, तीन, चार, पाँच, छः, सात झन चढ़े हे संगवारी हो, देख सकत हो पूरा एकदम मजबूत हे तइसे लागथे। पति देव एकदम मजबूत ठोके हे पूरा। हैं? ए संगवारी हो, एक बार एला गोठिया देव ना जी। आओ। कैसे लागत हे? घाम लागत का जी? त देख सकत हो संगवारी हो, एती बर एक झन ननद आ गे दे। अमल वीडियो में नहीं आने भाभी कहा था बिचारी, फिर बनात हो मैं ओकर ले। वहाँ दे निशानी में मन सब के सब चढ़ाई होत हे। एमन सब्बो झन मोर ननद हे संगवारी हो, एक, दो, तीन, चार, पाँच, अउ ये छठवा। का का नाम हे सब झन के बताओ तो। इकर मन के नाम ला जानथे? हमर साक्षी। बताएं का बोले तो वही दे। सब झन चढ़ गए संगवारी हो छत में, सॉरी, छत में। अरे तुमन चलो उतरो, चलो, चलो जाओ, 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 लाओ जल्दी। जा ना तहन तुम्हारा फिर माजा पियात काय थी। जा, जा, 100 ला। व्लॉग में कंटिन्यू बने रहो। ये साइड ले काला काला आत हे, देख सकते हो ये दे। एती बने हे चक से। एती बर पति देव वही दे। मन तो फुलात उलात नहीं हो, देख ना यार। हमन सब झन घर जावत हन, पूरा पलटन देख सकते हो ये दे। देख सकते हो संगवारी हो, मही बनात हे डिम्पल हा, पूरा मही झटका करत हे, दही मही वाला। एती बर सब झन पूरा पलटन बैठे हे। नहाए नहीं हे कोई संगवारी हो, नहाए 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 जाबो कहीं कभी, सब के सब अइसने हावे। अब खतरा नहाए नहाए नहीं आज मन हा। गाड़ी में भैया, गाड़ी में घूम के। अब वहाँ ते चाची झट लगा संगवारी हो, देख सकते हो वहाँ ते। अब हमर घर कोई नहीं हे, माँ गाँव चल दे संगवारी हो, माँ अउ पापा नानी घर चल दे हे। मैं हावों, छोटे गुड्डू घलो गाँव चल दे हे। मतलब घर पूरा साफ शांति हे, मन आए हे त महिला घर। अब रोज आए ला। रोज क्या हो ना वो? संगवारी हो देखो ये दे। मोला एकदम चिपका होगे, कइसे लागत हे? ठीक हे। बताओ ना। कइसे लागत हे बताओ ना। तेहू तो उसने अच्छे आ। दिखा दो, चम्मच लगा दे। देख, गंवा मत नीचे में। चलो, कइसे लागत बता तो। मस्त, मस्त। कइसे लागे? कइसे लागे नोनी? मस्त। मस्त लागे कथे संगवारी हो, लेकिन मैं नहीं पियों, मोला पिए नहीं भाई भैया, मैं नहीं पियों। मैं पहली बार, मतलब, कभू नहीं पियों संगवारी हो, इनसे आवा तो दूध मही वाला सब्जी, मतलब, खात हूँ कुछ भी। अब मटिया देखो, पूरा मग्गा सन होता थे तो गए। हाँ, चम्मच में पिया थे। तो चलो संगवारी हो, व्लॉग में कंटिन्यू बने रहो, ठीक है। संगवारी हो, हमर जात हन, हमर काम हो गए। पतिदेव घुमाए ले गए थे ना। संगवारी हो। ब्लॉग में कंटिन्यू बने रहो। बने रहो। पहुँच गए। मैं पिछले वाला ब्लॉग में बता रहे हूँ ना संगवारी हो, मैं टोल नाका चालू हो गए करके, ये भी चालू हो गए संगवारी हो, देख सकते हो। अब एती बर ना संगवारी हो, एक ठन ट्रक ह पलट गे रहिसे, वो दिन वीडियो नहीं बना पाया मैं, जल्दी में रहा होता। ये दे एती बर ट्रक पलटे रहिस संगवारी हो, ये दे देख सकते हो, लेकिन हमन ना वो दिन वीडियो नहीं बनाए हैं। ये दे वाला हरे का ना जी, नो है जी, ये तो नया है, ये हरे, ये दे हरे संगवारी हो, ये दे पलटे रहिस हवे, ये तो अभी तक ऐसी पड़े है, देख सकते हो, एकर मुंडी है नहीं है। हाँ, ये देख सकते हो, अब एती बर हमन चलत हन, देखो नजारा ना, लाइट के एक नंबर लगत संगवारी हो, शाम के। एकदम स्पीड से मत चलाना। कोई गार्डन नहीं है, तो का करी, नहर के नाला बहुत है। चलो संगवारी हो, हमन जात हन शाम के टाइम में घूमे बर। एकदम गाड़ी चलत रही संगवारी हो, भर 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 भर, तेकर सेती मैं यहाँ वॉइस ओवर डालत हूँ। पति देव सन जावत हन हमन हा। अब एकर माई लुटाई हे तो भई गे संगवारी हो, हवा में एकदम उड़ात हे, कॉमेडी टाइप के हो गए पूरा। अउ हमन का का बात करत रहे संगवारी हो, लेकिन ना एकदम गाड़ी के सेती ना पूरा बड़े बड़े गाड़ी वाड़ी चलत रहिस ना, तेकर सेती मैं वॉइस ओवर डाले हूँ संगवारी हो। त चलो अपन ब्लॉग में कंटिन्यू बने रहो। हमन बस ऐसे रोड में घूमबो संगवारी हो, अउ कहीं जाबो तो आप मन तो दिखाबो ही ब्लॉग में। त चलो अपन ब्लॉग में कंटिन्यू बने रहो। के नाला बर ले घुमा के देख सकते हो, एकदम मस्त देख सकते हो, एकदम मस्त लाइटिंग। त संगवारी हो, हमन ऐसे रोड के नजारा देखे बर निकले रहे हन। पति देव ह निकाले रही संगवारी हो, अउ पति देव ला कुछ काम रहिस, एकर सेती गे रहे हवन। अउ देख सकते हो संगवारी हो, हमर गांव के रोड ला, मेन रोड हरे संगवारी हो, एकदम लाइटिंग वाइटिंग एकदम मस्त लगे संगवारी हो। अउ मोर चैनल में नया हो तो चैनल सब्सक्राइब कर दू संगवारी हो, लाइक कर दू, कमेंट कर दू, शेयर कर दू। अउ आज के ब्लॉग कैसे लगिस कमेंट में जरूर बताओ संगवारी हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।